चुचियात काहे बा? हेलो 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 बाप रे बाप। बड़ा खुशी के बात बा कि हमनी के श्री रामचंद्र महाराज के बाराती आइल बानी सो ना। जा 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 भोले शंकर जी के बाराती आइल बानी सो उनको ना तो होई हेता ना होई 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 का कहल जाला होई बानर भालू का करता रसो तो शंकरे भगवान के बाराती ने गई रहा बानर भालू तो देख के लागल कि सही में हमनी के उनके बाराती आइल बानी सो। नाश्ता वास्ता मिलल खैला कथी मिलल रे कीरा चुपचाप रहो चला हमरा तो ना मिलल चोचियाए के ना चाहिए। हम जानत नहीं राउर साउंड एकदम बढ़िया बाजेला तो नाम नहीं के यहाँ सब आए के ठीक बा। बड़ी लोग कम आइल बा ना जाए थी इतने लोग के आशीर्वाद हमरा किस्मत में लिखल रहा भाई। हम 7 बजे से तैयार होकर बैठा रहनी आ गाड़ी भेजे में तहनी के लेट कैला रहा दोस्त तहनी के बा कैसे हम 7 बजे से इंतजार करते रहनी कि कब अपना भाई लोग के लगे चल आए। भैया हम अमित पटेल रउआ लोग के बेटा रउआ लोग के भाई रउआ लोग के करे जाके टुकड़ा। ए काका हाल चाल ठीक बानू? भैया हो हम कोनो बड़का स्टार ना हई पवन सिंह खेसारी ना हई रउआ लोग के बेटा हई रउआ लोग के भाई हई। आज बड़ा अरे हमर काकियो आइल बिया का रे आई दादा मुंह तो के हंसत बिया रे तोरे बेटा होई का तो हंसत काहे माड़ी। अब तनी के छेक ले बड़ा लोग होने कर लौकत उ लोग के अपने तो बड़ा लोग टाड़ा कहानी वो बड़ी से इती इती लौकत तनी सो साइड दल लोग ना कनियो के देखा स। भैया हो कहे के बात बाकी रउए लोग के भाई है रउए लोग के बेटा है ओइसे अगर कोनो गलती होई तो छोट बालक समझ के माफ करिए लोग और बनू पहले ही हाथ उठा के आशीर्वाद देता लड़का सोनी का आशीर्वाद से तो बानी बउआ। आज रउआ लोग चाहता नहीं लोग तो कोनो आदमी जीरो से हीरो हो जाता और रउआ लोग चाह दे तो कोनो आदमी हीरो से जीरो हो जाएगी। और सही अपन प्यार दुलार है बबुआ तो बनैले रहे हम लोग लव यू कहे के बात बा भैया कि हमें के हमके जाना था सबके जाना था आज जे झूठ बोली ओकर साथू विधिया नाश हो जाएगी। जाना था तो सही बताओ लो हाँ जाना था नहीं आ ना जाना तो बोलो तो हम बताइए तू तो जानते बाड़ी यार तू जानता रहा तो जे हमके जाना था तनी एक बार हाथ उठा के एक बार हे बबुआ के आशीर्वाद दे बोल साचे दरबार की बोला सा ना रे होने का रो नहरी नहर की कथी है सड़क हो और सारा के हाथ बांध के देखता हाथ बांधे के नहीं के हाथ उठा के एक बार आशीर्वाद दे एक बार लड़का के उठाओ तनी हाथ एक काका का मचा वाला बोलिए साचे दरबार की बोला काजल राघवानी की हेमा मालिनी की
अक्षरा सिंह की बोला था ना मने होइजा चल जाम तो औरी मजा आई हिया से हुआ तक जगे खाला ही बा। अरे मर्दवा रात बाकी बा बात बाकी बा हमनी के मुलाकात बाकी बा।